से बोला शंकर भगवान की जय। प्रेम से बोला पार्वती मैया की जय। प्रेम से बोला छठी मैया की जय। हर हर महादेव। हाँ गुरु बहना लोग, देखिए आप सबके बीच में एक छठी मैया के हम भजन सुनावे जा रहा बानी। ये गुरु बहना लोग ये भजन करे वह सब सुन के कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब सब गुरु बहना लोग। हमारा आशा ना पूरा विश्वास बा आकि कुसुम देवी के ई भजन रउआ सबके छठी मैया के बहुत पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर देव सब गुरु बहना लोग। रउआ सबसे यही हमारा प्रार्थना निवेदन बा आखिर रउआ सब ऐसा ही लाड प्यार से आशीर्वाद दे जाई। आ एक एगो हमनी के भजन रोज रोज हम छोड़त रोज सब सुनत जाइए गुरु बहना लोग। तो देखी कैसे छठी मैया के ई गीत बा गुरु बहना लोग। ओके रो सब संगीत के माध्यम से तनी रो सब सुनी सब है कि कैसे ही भजन बा। हरे के ये जय बवे जीव जय जीरावा जीरावा उपजे बहुत। जीरावा उपजे बहुत जीरावा उपजे बहुत। जिन्हीं बेटी सासुराजा जिन्हीं बेटी सासुराजा। अरे आ माजे डाला सोचेरा खोई छावा
खाती जा जीरावा गम खाती जा प्रेम से बोला शंकर भगवान की जय प्रेम से बोला